तेहर चल दे जोड़ी। मोर मैं कैसे करूं जोड़ी? मोला कुछु नहीं सुहावत हे, मैं नहीं रह पाहूं जोड़ी। ऐसे कहिके रोवत हे। हमन शर्त लगात हन आपस में, देखबे पक्का कहत हंव, डोकरी दाई भात नहीं खाय कहत हंव मैं। काबर? अब वहू मरहूं कहत हे। तब मनीष तको दे, खाही जी, खाही, लगा ले 100 रुपया कहिथे। मैं कहेंव, नहीं खाय जी, देख लेबे। मोर कनिस में हकन के ले रहे हों दादा, अतना का। भले शरीर एक कन हे त का हो गया, स्टील बॉडी हे, लेकिन खाए दबाए के रहे हों। हाँ, पनीर रांधे रहे, मटर पनीर। मर गे त मर गे, है नहीं? अब हमन दूनों झन ना, अब वो दाई कर पहुंचथे भात वाला, त दाई के शकल देख, ओ देख मनीष, ओ देख, दाई फेर, तुमन एकदम मोला खाए बर पूछत हव, हमर सियान ह चल दे, तुमन ला खाए कुसरे हवय। ऐसे कहिके रोवत हे। मैं कहेंव, 50 रुपया दे, ए, सॉरी, 100 रुपया दे, 100 रुपया दे कहत हे। त मनीष रोक तो ले, लिही, तान ओकर पास जाथे। सुन ना बाबू, फरफरहा फरफरहा देबे गा, है ना? एकदम गिल्ला दे दे रहिस ओ दिन मोला, ऐसे।